त संगवारी हो, ए, शांत रहो, हल्ला हल्ला मत करो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत है नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहिए, अभी बहुत मजा आ रहा है। Blog cancel, blog cancel. और अभी हम नहीं बतावन कहाँ जात हन तेला, अब हम वीडियो में बने रहिए तब देखिए। अब जाके बताहा आप मन ला। और जतका आप मन देख सकत हव, अभी मोर जतका संगवारी मन बैठे हैं। और एती जतका लेडीज मन। और संगवारी हो, मोर मुड़ी ले पैसे लेकिन नहीं। सोन मछरी ओ रानी, सोन मछरी। चांदी मछरी ओ रानी, पीतल मछरी। संगवारी हो, बस ह निकल गए हैं हमारे स्कूल से। आप मन देख सकत ह कैसे कटा थे रे। ए रे। तुम तो नहीं देखो। और ब्लॉग में बने रहिए संगवारी हो, बहुत मजा आने वाला है, बहुत बहुत ज्यादा मजा आने वाला है संगवारी हो। आप मन ला मैं आगू कुछ बता दूँ, आगू कुछ बता के दो मोबाइल खड़ा हो। ये तो मोर भैया, और लाइव मस्त बने रहिए सब। और आप मन ला बताबो, बहुत बहुत जगह घूमे जाबो। हाँ। अबे दे मोर हरे सर दे। अरे हमारे सर जी संगवारी मन। ठीक है। और चाँद। मोरे जिंदगी पाबे, रोवत लेबे मोरे नाम, ए रानी रे, रोवत लेबे मोरे नाम। अनिल बेटा, रोवत लेबे मोरे नाम, ए रानी रे, रोवत लेबे मोरे नाम। त संगवारी हो, आप मन ला बताओ, मैं देरी नहीं करत हूँ, मैं हर बता देत हूँ आप मन ला, हमन जात हन सिरपुर के मंदिर ला घूमे बर। और संगवारी हो, आप मन देख सकत है लड़का मन के मस्ती ला। संगवारी हो, अगर छोटे मोटे कुछ गलती हो तो माफी दा, और अगर एंजॉय तो बनथे संगवारी हो। स्कूल और टूर में हमन जात हन, सभी लोग स्कूल ड्रेस पहने हन, अंदर में पहने हरन। और संगवारी हो, ब्लॉग में बने रहिए, बहुत मजा आने वाला है आप मन ला। आप मन ला ऐसे ही छोटे छोटे अपडेट देत रही हूँ मैं, तब तक ब्लॉग में बने रहिए, ठीक है। हमार देखे ना, सर जी मन घलो असकट आगे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ला सिरपुर लेगे से पहली हमन ला रुकवा दिए गए हवय गिरौदपुरी में। आप मन जो कि देख सकत हा, हमार बाबा के धाम हरे। और संगवारी हो, ऐसे ही अभी ब्लॉग में बने रहा, अभी बहुत कुछ दिखाना है आप मन ला। जतका लड़की मन ला वापिस खेद दिस हे, का कारण है, तेला खुद हमन ला मालूम नहीं है। और आओ संगवारी हो, अनित से बात करथन। अनित, तुमला कैसे लागत हे हो? यहाँ है तो बुखार होथे तो अच्छा नहीं लागत हे, लेकिन मोला एकदम बहुत खराब लागत हे, उल्टी उल्टी टाइप से लागत हे मोला। संगवारी हो, अभी बहुत जितना भी मजा करे हन, जे बस में निकल के हवय, सर मैडम मन सबे कोई हवय। अब राजेंद्र सर से बात करथन, आप मन ला कैसे लागत हे सर? यहाँ के मोला बहुत अच्छा लागत भाई मन, पर यहाँ मैं बहुत बार आ चुके हैं गाड़ी में, कि अब बुकिंग सुकिंग गाड़ी में जाता ना, बहुत बार आ चुके हैं, जेकर गलती नहीं है, तो मोला उतना इंटरेस्ट नहीं भाई, आ चुके हैं ता। अब हमारे संग भाई वाले पूछा, आए नहीं होती, इंटरेस्ट आवे। संगवारी हो, ब्लॉग में बने रहिए, है ना? Welcome to my blog. कैसे लगा? कैसे लगा? कैसे लगा? मोला एकदम मस्त लगा संगवारी हो, भाई के वीडियो ला सपोर्ट करा। ए, देवे दे, चला थे। तो संगवारी, अभी ब्लॉग में बने रहिए, अभी अंदर कोती हमन जाबो। चला, बताबो आप मन ला, आप मन ब्लॉग में बने रहिए। तो संगवारी हो, ए, शांत रहो, हल्ला हल्ला मत करो। तो संगवारी हो, हमन अभी हमन, ये दे, आप मन जन्नत दिखाता संगवारी, जन्नत। आप मन देख सकत है दे, कतक सुंदर दिखाते रहा। बहुत अच्छे दिखाते हैं संगवारी हो। आप मन पूरा मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहिए संगवारी हो। और हमार जो कि आशीष भैया कुछ कहना चाहत हे। हो, सब बने बने। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। और सही सगा है हम। मुझे मजा आ गया भैया। संगवारी हो, बहुत अच्छा जगह हरे, एकदम मस्त। आप मन भी यहाँ देखे, आप मन भी यहाँ देखे, यहाँ मस्त। चला, चला। ए हमार बढ़िया। ए हमार कुतुब मीनार हे, छत्तीसगढ़ के छोटे कुतुब मीनार। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब ले लो। संगवारी हो, आप मन सबो झन ला कहत हंव, यहाँ अगर देखे बिना मत जाहू। मस्त अभी फोटो वोटो खिंचाबो संगवारी हो। नहीं, भोंगरा भोंगरा गा राजा। एदी फोटो शूटिंग, एला तो आप मन पहचानते हो, हमर सरसीवा जी टूरी मजा लूटत हे गाना के सिंगर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। मैं आप मन के सीजी सिंगर देवेंद्र भारद्वाज बोलत हूँ ना। हाँ। अपन जानते हो भैया जी। त मोर एक ठा गाना हे वायरल हो गे, जाना था शुरू ही गाना हे ना, सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे, वही में पूरा मैं वायरल हो गया हूँ, फेमस हो गया हूँ। अभी भाई मोर दूसरा गाना आने वाला हे, वो ला मया दुलार सपोर्ट करहू। हाँ। तो चला अभी संगवारी हो, फोटो शूट होही तो थोड़ा सा देर बाद मिलथन आप मन ला। और संगवारी हो, अंदर जाए से पहले आप मन ला बाहर के व्यू दिखा देत हूँ, कतका अच्छा दिखत हे, तेला आप मन देख सकत हो। हाँ। और जेमन बाबा ल मानथा ते मन कमेंट में जरूर जय भीम ऐसे करके लिख दहा संगवारी हो, और जय सतनाम लिख दहा। सबो कोई ला निवेदन हे। और वीडियो कैसे बने तिहू ल बताहा, लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिहा। और ये ह कुछ इस प्रकार बढ़िया गार्डन वार्डन टाइप के लगा दे संगवारी हो, आप मन देख सकत हा। और सबसे अच्छा तो यही आदमी मन पसंद करथे। और एती तो स्विमिंग पूल हे, आप मन देख सकत हे, ये दे स्विमिंग पूल कह सकत हे, या जो भी पानी रखे के कुंड कह सकत हा। और यहाँ आप मन ला ये तो दिखाए मैं हा बाहर के व्यू संगवारी हो, अभी जात हन अंदर और आप मन ला अंदर के व्यू घलो दिखाए के कोशिश करहूँ मैं हा। तो वीडियो में बने रहा संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो में बने रहा। अंदर जात हूँ, फिर आप मन ला बतात हूँ अंदर की व्यू की, जो कि अंदर से कैसे हे तेला। तो संगवारी हो, आप मन ला जो भी बताएन बाहर के व्यू रहिस हे, आप मन ला अंदर के व्यू बतात हूँ। तो कैमरामैन मैं आशीष भैया, आशीष भैया आ जाओ अंदर को, फिर आप मन ला बतात हूँ संगवारी हो। अरे सामने गेट पूरा से बने हुए हे, आप मन देख सकत हो, और कई ठो डोरला उरला है, जेमा आप मन देखे होगा। तो आओ संगवारी हो, अंदर के। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो अंदर के, जो कि ये चीज मन जो शीशा से बने हुए हैं। और सगा हमार कुछ कहना चाहत रहिस हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, पूरा आप मन घुमा के बता। मोर आवाज आप मन तक नहीं पहुँच रही, तेकर लिए माफी चाहत हूँ संगवारी हो, काबर कि यहाँ हल्ला उल्ला शोर वोर होते छे, तेकर लिए मैं क्षमा चाहत हूँ। फिर भी, और आप मन ला मैं ऊपर बता दूँ, बहुत बड़ा है, अंदर से बता दूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, आशीष भैया, आप मन पूरा ऊपर ला दिखा कोशिश करत हूँ। तो संगवारी हो, हम फाइनली पहुँच गए हैं ऊपर में। आप मन ऊपर के नजारा देख सकत हो, कतका अच्छा है। तो आप मन ला पूरा आशीष भैया। संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ से घर द्वार जो भी जितना भी आए, जौन कति कति छोटे दिखत हे, यहाँ तक कि इंसान मन भी बहुत छोटे छोटे दिखत हे, आप मन देख सकत हो। और आशीष भैया, थोड़ा फोकस करना। और संगवारी हो, ऐसे मजेदार ब्लॉग देखे मोर चैनल सब्सक्राइब कर दो। मोर चैनल के नाम है राजू साहू सीजी ब्लॉग। आप मन जानते अच्छा, जो नहीं जानते मन जान लेवा। और आप मन पूरा ऊपर के व्यू दिखाथन, ओकर बाद संगवारी सीधा मिलबो हमन सिरपुर में। अभी सिरपुर जाथन, अभी गे नहीं है, वहाँ मिलके आप मन पूरा वीडियो ला बताबो। तब तक के लिए अतकीच मा धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तुम्हार काय सुनो? बोर आलू हे। संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन यहाँ पर खाना खात हन और खाना खा के दर्शन करे निकलबो। जम्मो कोई बैठे हवय। ये दे। विकी तोर काय रे? भात हे? भात, भात। संगवारी हो, विक्की के चावल है। आओ मितान। हाँ, देवेंद्र आप मन सर। ब्लॉग बनात हो जी, हमरो बनात हे। हाँ, बनात हो संगवारी। देखा ना था? हाँ, चला ना। का देता? दे दो, दे दो, कछु। चला। हाँ, संगवारी हो, ये सलाद हरे। और आप मन चिन्हे छाव, मस्त जनता सेवा करात हवय। एती जम्मो सर मन बैठे हवय, एती ला। हाँ, सर। हाँ, मोर कर दी। ठीक है, ठीक है। एती सोनू सर। और सब कोई खात है ना, अभी खा पी के निकलबो।